वै मङ्गलम् परमं ह वै मङ्गलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सिद्धाणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवछायाणम् नमो लोय समसाहूणम् ऐसो पञ्चनमुक्तारो सर्वपापप्रणाशनो मङ्गलाणं च सव्येसिं परमं ह वै मङ्गलम् परमं ह वै मङ्गलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सिद्धाणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवछायाणम् नमो लोय सवसाहुणम् ऐसो पञ्चनमुक्कारो सर्वपापप्रणाशनं मङ्गलाणं च सव्येसिं परमं ह वै मङ्गलम् परमं ह वै मङ्गलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सिद्धाणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवछायाणम् नमो लोय समसाहूणम् ऐसो पञ्चनमुक्कारो सर्वपापप्रणाशनं